और हमिन 15 अगस्त प्रजातंत्र दिवस मनाइना, उठाइना झंडा, स्वाधीनता दिवस झंडा उठाइन। तो स्वाधीन होए के बाद में देखल गेला जे भारत देश स्वाधीन होए के बाद में देखल गेला भौगोलिक व्यक्ति से भारत देश के स्वाधीन कर लें, लेकिन एक जाति व्यक्ति से भारत देश के दुई टुकड़ा कर लें, एगो हिंदुस्तान और एगो पाकिस्तान। सेनर हिंदुस्तान के भारतवर्ष के दो टुकड़ा कर लें, एगो पूर्व भारत एगो पश्चिम भारत, और सेनियर पाकिस्तान के भी एगो पूर्व पाकिस्तान और एगो पश्चिम पाकिस्तान। पूर्व पाकिस्तान बांग्लादेश, पश्चिम पाकिस्तान जम्मू या कश्मीर के साइड में पश्चिम पाकिस्तान। पूर्व भारत आसाम, मणिपुर, मेघालय, त्रिपुरा, नागालैंड पूर्व भारत, पश्चिम भारत मालदा से पश्चिम भारत, और बीच में कूच बिहार स्वाधीन स्वतंत्र राष्ट्र रहा, देश रहा। तो देखल गेला देश के भाग करके बाद में देश के भाग करके बाद में कूच बिहार स्वाधीन स्वतंत्र राष्ट्र। ऐसे भारत देश के प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभ भाई पटेल महाराजा जगह आलाए और कहलाए, हे महाराजा बहुत कष्टों से हमीन देश के स्वाधीन कर ली, दुखों कष्टों से तोके आटू सरदार प्रणाम करीन और तोके भक्ति जानाइन जे तोय भारत देश से युक्त हो जा, हमीन से संधि करके हमीन के भारत देश के पूर्व भारत के शासन करे के जाए लगिन रास्ता दे। कहलक सेकर बाद में महाराजा कहलक जे यहाँ के आदिवासी, यहाँ के राजवंशी, यहाँ के मुसलमान दादामान, यहाँ के लेपचा, यहाँ के राभा और जितना नाव ठो जाति है से नाव ठो जाति ब्रिटिश के चाबुक के मार नहीं खाए। आज मार खाए है कलकत्ता के आदमी, मार खाए के बाद में इमन चलाक नहीं हुए हैं। से हे भारत सरकार मौज माटी के दी देबो तो आने वाला दिन में देवे कि नहीं देवे से कोनो ठीक ना के, से मोर दाबी है जे मोर प्रजा मन के शिक्षा दीक्षा अन्न वस्त्र पढ़ाए लिखाए आमिर विदेश पढ़ाए फिर नौकरी देवे सब कुछ दे, अगर भारत सरकार देवे बोले तब जाके मैं तोर से एग्रीमेंट करबो। और शर्तों कर 9 ठो आर्टिकल में 52 ठो दाबी, और 52 ठो दाबी में भारत सरकार मानलक हे महाराजा तो जे जे मांगा थी से चीज के मोह देख ले राजी आओ कई के कालक और तथास्तु कालक, और महाराजा कालक ठीक है। और ये चीज के माने के बाद में 1949 साल 28 अगस्त एग्रीमेंट होला। से एग्रीमेंट में कूचबिहार के राष्ट्रीय फ्लैग आज तो इन रास्ता में देखा था जे कूचबिहार के राष्ट्रीय फ्लैग रास्ता में लगा है, से राष्ट्रीय फ्लैग और भारतीय राष्ट्रीय फ्लैग दिल्ली संसद भवन में एक साथ में होस्टिंग होल, और से दिन से हमीन भारतीय होली, और लेकिन से घरे आगे हमीन कूचबिहारी रही, हमीन से दिन से भारतीय होली और से दिन से हमीन इंडियन होली। और जे कहलक जे east India company जा छोड़ के जाए के बाद में कहलक जे हे आदिवासी ईमान ये आदिवासी मन यहाँ कर भूमिपुत्र है के से कुछ कारण से ईमान रांची झारखंड भाई के गए से हे महाराजा आज मैं ये आदिवासी के रांची झारखंड से ली के आलो, लेकिन मैं ली के जाए नहीं सकबो, काले ये आदिवासी यहाँ कर भूमिपुत्र है का से लगिन east India company महाराजा कर दायित्व में दी गला यहाँ कर आदिवासी जनजाति के जे ही आदिवासी यहाँ कर भूमिपुत्र है का, और से दिन से महाराजा जब एग्रीमेंट करलाक से गए से ये आदिवासी के यहाँ के मालिक अधिकार दिलाक, यहाँ के राजवंशी और मुसलमान लेपचा राभा जे भी जनजाति यहाँ है से मन के प्रजा रहलाए से मन के मालिक के अधिकार दिलाक, और से दिन से अभी मालिक। लेकिन दुख के बाद जे उत्तर बंग में इतना सारे चाय बागान है, से चाय बागान के हेड ऑफिस आज कलकत्ता में है, और आज आदिवासी उत्तर बंग में इतना सारे चाय बागान में मजदूर करत हैं, से धूप में पानी में बहुत कोसों से चाय पत्ती के उगात हैं और आज उनके मजूरी 175 रुपया हाजरा मिला थे से 175 रुपया हाजरा मिला थे। और पश्चिम बंगाल सरकार जा फैक्ट्री में ढुकाएला ट्रक 10 चका 8 चका और चाय पत्ती लोडिंग होएल, लोडिंग होए के बाद में चल जाएला सिलीगुड़ी, सिलीगुड़ी से फिर पैकिंग खुलाएला, फिर पैकिंग होएला, फिर लोड होएला, लोड होए के बाद में चल जाए कलकत्ता में, फिर कलकत्ता में जाए के फिर पैकिंग खुलाएल, फिर पैकिंग होएल, फिर लोड होएल, फिर चल जाए दिल्ली में, फिर दिल्ली में पैकिंग खुलाएल, फिर पैकिंग होएल, फिर चल जाए अमेरिका, जापान, रूस, थाईलैंड, बहुत सारे देश में जाए। और चाय के डिमांड जा प्लेन में चली ना, प्लेन में हमें चढ़ी ना, चढ़े के बाद में एयरपोर्ट में ये कॉपी के चाय के दाम 1000 रुपया। तो उत्तर बंग में इतना सारे चाय बागान है, से चाय बागान के चाय पत्ती कितना डिमांड है, से चाय विदेशी मुद्रा पश्चिम बंगाल सरकार से लेवा थे, से विदेश से मुद्रा के हिसाब से हम इनके आज बेनिफिट नहीं मिला थे। ऐ चाय बागान के ऐ हमें आदिवासी, राजवंशी, मुसलमान, लेपचा, राभा ऐ चाय बागान के हमें मालिक ही की, लेकिन मालिक होते हुए ही आज हमें ड्रेन सफा करा थी, ऐ टाउन में केकरो घर में कपड़ा धोआ थी, केकरो घर में पोछा मारा थी, केकरो घर में चौवा के खिला थी, लेकिन आज हमें मालिक हुई के दिल्ली, राजस्थान, हरियाणा, सिक्किम, भूटान 4 इंची पेड़ के लगे हमें विदेश कमाई जाती। लेकिन आज दुख के बाद जे हमें यहाँ के मालिक होते हुए आज 12-4 इंची पेड़ के लगी सिक्किम, भूटान कमाई जाती। लेकिन बाहर देश से आदमी दिन एक दिन यहाँ ढुका थे, ढुके के बाद में आज पश्चिम बंगाल सरकार ration card, Aadhaar card, voter card बनाए के बाद में उमन के भूमिपुत्रों के अधिकार दे के बाद में आज उमन डिमांड कर रहा था जे हमरा बंगाली, हमरा गोरखालैंड कई को मन आंदोलन कर रहा था। तो आज देखल जाएला जे उत्तर बंग में, जे दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट में वहाँ के आदिवासी, वहाँ के राजवंशी, वहाँ के मुसलमान भूमिपुत्र है कहीं और लेपचा भूमिपुत्र है कहीं वहाँ के। लेकिन देखा जाते दार्जिलिंग में आज नेपाल से ईस्ट इंडिया कंपनी नेपाली मन के 1950 साल में ली के आया चाय बागान में चौधर करवाए के। लेकिन दुख के बाद आज नेपाल के फॉरेस्ट के काट काट के नेपाली मन एक दिन में 2 लाख रेशन कार्ड, एक दिन में 2 लाख आधार कार्ड, एक दिन में 2 लाख वोटर आईडी बनाए के बाद में आज दार्जिलिंग के फॉरेस्ट के काट काट के उस जगह में घर बना लाए, रहते रहते जनसंख्या बढ़ गए, बने के बाद में आज उमन कहता है हमरो डिमांड गोरखालैंड, हमरो डिमांड गोरखालैंड कई के कहा था और दार्जिलिंग के लेवा थे तराई डुअर्स के लैंड उमन गोरखालैंड मांगा थे उमन के देश के नेपाल। आज ईस्ट इंडिया कंपनी उमन के नेपाल से ली के रहा चुक्ति व्यक्ति से जे उमन बगान में चौधर करवाए रिटर्न हुई के अपना देश नेपाल चल जाए। लेकिन उमन आज नहीं जाए के बाद में जनसंख्या बढ़ते बढ़ते आज उमन तराई डुअर्स गोरखालैंड 12 20 लोग सीमना पड़ाएला। तो आज हमें गोरखालैंड के अगर उमन के दीती देख के बाद में आज हम इनके 12 20 लोग उमन शासन कर लें करता है हम इनके और उमन के नेपाल से सहयोगिता मिलता बंदूक, हथियार, पैसा और हम इनके राजवंशी आदिवासी मन के आज उमन टॉर्चरिंग करते हैं दिन मजे करते हैं। आज असम में आज बोडोलैंड जेमान बोडोमन शासन करें से मन आज वहाँ आदिवासी राजवंशी मुसलमान मान के आज कुचुनिया कटलाएं। लेकिन जे हमें यहाँ भूमिपुत्र है कि से मान कर एकनो शेख नहीं हुई है, शेख पता है होले पता होता है जे हमें यहाँ भूमिपुत्र है कि हमें कर खुद यहाँ हमें मालिक है कि खुद हमें हक है, खुद हमें शासन करा सिकर ज्ञान होता है। आज देखा जाते उत्तर बंगो में मारवाड़ी राजस्थान से आए, पंजाबी पंजाब से आए, नेपाली नेपाल से आए, बिहारी बिहार से आए। आज उमन बड़े बड़े बिजनेस, बड़े बड़े कारखाना, बड़े बड़े लोन सब कुछ लेकर बाद में सब कुछ शासन वही मन करा था। ऐसे आज यहाँ भूमिपुत्र मन आज मालिक न खाए, लेबर परिणत तो हुई है। तो से लगिन आज हमें ये जे इस संगठन में युक्त होकर बाद में आज हमें क्या कहा था, हे आदिवासी तू इनके इस संगठन में the greater Cooch Behar people association में ढुई के तुम का लाभ, तू तो आदिवासी है का। कई के हमिन के काहे ना। लेकिन हमिन जब 1949 साल 28 अगस्त जब भारत भक्ति चुक्ति होएला, से घड़ी महाराजा श्री श्री जगदीपेंद्र नारायण भूप बहादुर यहाँ के आदिवासी के भी मालिक के अधिकार देवेला। से दिन से हमिन उत्तर बंग के चाय बागान, उत्तर बंग के फॉरेस्ट, उत्तर बंगेर नदी नाला, फॉरेस्ट, खाल बिल, से घर से हमिन आदिवासी यहाँ के मालिक ही की। से ले आज हमिन इस संगठन में যুক্ত হই के কাহি না যে গিয়াসুদ্দিন ইব্রাহিম दिल्ली से आराला सर्वे करेकले, से देखला जे यहाँ का टेटास जे यहाँ का मुसलमान भाई मान पंजाबी पायजामा पिंधे कर बाद में मुड़ी में सादा टोपी पिंधे ना। फिर यहाँ का राजवंशी हो मान भी धोती पंजाबी पड़े कर बाद में मुड़ी में सादा फेटा बांधे ना। फिर आदिवासी ई मन भी धोती पंजाबी पिंधे कर बाद में मुड़ी में सादा फेटा बांधे ना। से लगिन गियासुद्दीन इब्राहिम यहाँ परिचय दिलाक जे सब हरे राजवंशी टेटास, राजवंशी राजा जैसे टेटास, राजा जैसे पोशाक पिंधेल, सीनियर प्रजा भी এরকম ড্রেস পিঁধেলা। সে দিনকে আমি से महाराजा বা গিয়াসুদ্দিন ইব্রাহিম রাজবংশী উপাধি दी के जा है। से लगिन आज हमिन राजवंशी आदिवासी की। से लगिन आज पश्चिम बंगाल अगर सरकार पूछी, हे आदिवासी, तुम कौन जाई थे का, से हमिन ये परिचय देख पड़ी जे हमिन कूच बिहारी राजवंशी आदिवासी की। हमिन कूच बिहारी राजवंशी आदिवासी की। आज देखा जाते जे एखान हिया ठंडा के महीना अलग बिहार से बिहारी मुसलमान आवेला, वो केथा बनाएला, लेप बनाएला, तो सब बनाएला। जब हम उनके पूछी ना, हे मुसलमान दादा कि है बिहारी दादा, आप कहाँ से आया हो? तो हम उमन कहें जे हम बिहार से आया है। तो आप कौन सा कास्ट का है? हम बिहारी मुसलमान है कहीं के परिचय देवेला। अगर बिहार से आदिवासी आई तो वो परिचय दी, हम बिहारी आदिवासी है। अगर बिहार से राजवंशी आई तो बिहारी राजवंशी है कहीं के परिचय दी। से नियर अगर आदिवासी राजवंशी मुसलमान वो भी परिचय दी जे मैं राजवंशी आदिवासी को, राजवंशी मुसलमान को, राजवंशी क्षत्रिय को कहीं के परिचय दी भारत सरकार के और पश्चिम बंगाल सरकार के। तो से लगिन मैं आटू साबदार कारण जे हमिन यहाँ भूमिपुत्र है की, हमिन मालिक है की, हमिन के भी हक है। आज चीन में एक तो संधि स्वाक्षर हो रहा हांगकांग देश। आज प्रेस मीडिया में देखबा तुहिन, टीवी में देखबा जे हांगकांग चीन देश, हांगकांग और चीन देश एग्रीमेंट हुई रहा, चुक्ति हुई रहा। से नियर आज उमन चीन देश में आंदोलन करा था हांगकांग के आदमी मन उमा तीर धनुक बलाम चीन के विरोध में, चीन के सेना के विरोध में आंदोलन शुरू कर रहे हैं चीन देश में हांगकांग के जगह से। हांगकांग उमन चाहता है स्वाधीन स्वतंत्र चाहता है, उमन खुद मालिक बने चाहता है, खुद शासन करे चाहता है। से नियर आज हमीन भारत सरकार के कहा थी जे हमीन अगर मालिक ही की, हे भारत सरकार, तो एक बार आंख उठा के देख जे हमीन यहाँ मालिक ही की। लेकिन आज हमीन कीट पतंगों के तरह आज ड्रेन में पड़ा लही। से हे भारत सरकार, तोर से एग्रीमेंट हुई है 1949 साल 28 अगस्त से संविधान में तो दिले सिक्किम स्टेट। लेकिन दुख के बाद आज सिक्किम स्टेट दे के बाद में तो कहले जे यहाँ से तो टैक्स भी नहीं लेबे, एक पड़ुआ माटी भी नहीं लेबे, यहाँ अगर कोनो संपत्ति नहीं लेबे, यहाँ अगर जमीन पूछो तो के नहीं सकबे। लेकिन आज इस जगह में आज बिहार से बिहारी एक जमीन किनाते, नेपाली नेपाल से एक जमीन किनाते, आज पंजाबी पंजाब से एक जमीन किनाते। से लगी आज जमीन कहा थी, हे भारत सरकार, आज हम के संविधान में सिक्किम स्टेट रहा। लेकिन दुख के बाद 1950 साल में जे डॉक्टर विधान चंद्र राय कूचबिहार के रासमेला माठ में एगो जनसभा डाक दिलाक और वहाँ कलकत्ता से टोटल आदमी आए के वो जनसभा में जनसभा डाक दिलाए और वहाँ टोटल कलकत्ता से आदमी आए के कहलाए डॉक्टर विधान चंद्र राय 1950 साल में कूचबिहार के रासमेला माठ में घोषणा करलाक जे आज से कूचबिहार पश्चिम बंग के जेलाय परिणत हुई कह के घोषणा करलाक और से दिन से हम इनके। जिला परिणत हुई के आज पश्चिम बंगाल सरकार आज हमन के शासन करत है। लेकिन संविधान में जे यहाँ सिक्किम स्टेट, जे हमन के केंद्र सिक्किम स्टेट में जे फैसिलिटी रहला से सिक्किम अरुणाचल प्रदेश में जे फैसिलिटी है से हमन के भी यहाँ रहला और भारत सरकार कहा रहला, हे भारत सरकार तो बीएसएफ आर्मी दी के प्रोटेक्टेड दी के हमन के कूचबिहार स्टेट के सेफ्टी सिक्योरिटी दी के रख दे। लेकिन दुख के बाद हे भारत सरकार तो कैसे सेफ्टी सिक्योरिटी दिले? आज बांग्लादेश से आदमी ढुकत है, आज नेपाल से नेपाली ढुकत है, आज बाहर देश से आदमी ढुक के आज हमन के शासन करत है। हे भारत सरकार तो देख जे संविधान में सिक्किम स्टेट दी से हमन के सिक्किम स्टेट में हमन के यहाँ वोट भी नहीं होएला। लेकिन दुख के बाद आगे के राजवंशी, आगे के आदिवासी, आगे के मुसलमान भाई मान यहाँ वोट देखने चाहत रहे हैं। 64 से 65 बच्चा जब वोट खिलाला यहाँ पहले पहले जब वोट होला तो आदिवासी राजवंशी मान कोई हाथ में दिलाए के पेट में दिलाक के गोड़ में वोट दिलाक। लेकिन आज 64-65 बच्चा के बाद में हमें जाने सकली जे यहाँ यहाँ बटन में वोट देवे ना टीएमसी, कांग्रेस, बीजेपी, सीपीएम के जाने सकीना तो यहाँ वोट नहीं आवत रहा। लेकिन आज पश्चिम बंगाल सरकार जबरदस्ती यहाँ वोट खिलाए के आज वोट खिलाते। देश के प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू सिलेक्शन के मतदान से देश के प्रधानमंत्री होला से यहाँ सिलेक्शन होएला। लेकिन आज पश्चिम बंगाल सरकार यहाँ इलेक्शन ढुकाई दिलाक। इलेक्शन ढुकाए के बाद में आज इलेक्शन खिलाते, इलेक्शन खिलाए के बाद में हर बीडीओ ऑफिस में सब वही मन के आदमी है, हर डीएम ऑफिस में वही मन के आदमी है, हर वकील कोर्ट में सब वकील वही मन है, मजिस्ट्रेट भी वही मन है, बड़े बड़े लोन, बड़े बड़े बिजनेसमैन सब वही मन है और वही मन शासन कराता है। खुद हमीन मालिक हुई के आज हमीन ड्रेन में पड़ा लही। हे राजवंशी आदिवासी से तुम जागा, हे भारत सरकार के हमीन कहा थी, हे भारत सरकार से हमीन मालिक ही की से मालिक के हमीन अधिकार दे, नहीं तो हमीन आज हमीन दिल्ली जाए लगिन हमीन रेडी I. हे भारत सरकार, हे गृह मंत्री, हे प्रधानमंत्री से आज हमीन।